निबिड़ संपर्क से गभीर संपर्क से निबिड़ संपर्क से गभीर संपर्क रही थाउ प्रभु तुम संगे आम रही थाउ प्रभु तुम संगे आम पवित्र संपर्क से अतूट संपर्क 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 संपर्क। नमस्कार मो रूपलीना मो संगे अच्छा प्रताप बड़ दिन यह विशेष कार्यक्रम को पुनर्बार आपण समस्त को स्वागत जनाऊँ। आपण माने 19 तारिख रे हमर प्रोग्राम देखिचंती आशा करूछु निश्चय भल लागिथिबो। अरे भल केंती लागिवनी तमे कमेंट बॉक्स चेक करनो की? अरे मु तो प्रोग्राम पूरा एंजॉय करथिला देखिबी केते बेले। अरे मो पाखु तो बहुत सारा मेसेज आसिला कॉल्स भी आसिला। अच्छा आजिर कार्यक्रम विषय रे हमें टिके आलोचना करिबा। हाँ निश्चय। तबे चलंतु आजिर प्रोग्राम को आरंभ करी आमे सुनिबा एक सम्मिलित संगीत। प्रभु
नहीं तो मु किछि क्रिसमस डांस देखिनी। मते तो क्रिसमस डांस देखिया पे बहुत भल लागे। आपण मानन को देखिया पे भल लागे की? अरे पिला माने कोन डिस्कशन करछ? एंजल को क्रिसमस डांस देखियार अछि। ओहो अच्छा एंजल तुमको क्रिसमस रा डांस देखियार अछि ये गोटे कथा। चलो बे देखिया नेक्स्ट डांस। साथे जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम दूरे चाहि देखो हसुची तारा हाथ ठारी सते डाकुची मोरा दूरे चाहि देखो हसुची तारा हाथ ठारी सते डाकुची मोरा छंती चाहि जिसु जन्म जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम सरगर सुख छाड़ी आम दुख नेबे बरी पापी पाप सब नेबे नूआ जीवन से देबे सरगर सुख छाड़ी आम दुख नेबे बरी पापी पाप सब नेबे नूआ जीवन से देबे तांको पदे आने भक्ति भरी तांको पदे आने भक्ति भरी जणाइबा चलो आम प्रणाम जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम पुलकित हुए धरा झरे आनंदर धारा सुधे प्रभुंकर गीति भरे जाए शांति प्रीति पुलकित हुए धरा झरे आनंदर धारा सुधे प्रभुंकर गीति भरे जाए शांति प्रीति राजा कर राजा आम जीसु राजा राजा कर राजा आम जीसु राजा श्री मसीह साथी परम जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम दूरे चाहि देखो हसुची तारा हाथ ठारी सते डाकुची मोरा दूरे चाहि देखो हसुची तारा हाथ ठारी सते डाकुची मोरा छंती चाहि जिसु जन्म जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी जीवा चलो गो जीवा चलो बेथलेहेम बेथलेहेम साथी
साथे जीवा चलो गो जीवा चलो बेतलेहिम बेतलेहिम साथे जीवा चलो गो जीवा चलो बेतलेहिम बेतलेहिम। वर्तमान समय अनेक चैनल रे विभिन्न प्रकार क्रिसमस स्किट देखुए किंतु आज आपण को ए प्रकार गोटे स्किट देखेबू जहाँकि एक स्वतंत्र नियारा चलतु आज ये क्रिसमस स्किट को देखा आउ यहाँ देखु देखु आम ए स्किट को एंजॉय करवा। What could this possibly be? Can you see that? I have never seen a star so bright in my life. Such size can only mean one thing. Your name and destination. My name is Ruben. I'm going to Mao. Next. Your name and destination. My name is Aaron. My destination is Hebron. Next. It'll get dark soon. Let's hurry. Isaac, I'm going to Arad. Next. Joseph, I can't walk anymore. Just a little more. Next. Hurry! Move! Your name, to where? My name is Joseph. I'm going to Bethlehem. Next. Lord, when will you come? All hail to King Herod! My king, the wise men from the east have come to see you. Bring them in. Sir. Your Majesty.
the King of the Jews. My God, the King, to tell us the news. To pay respect to him, the newborn King following yonder star. Is this where we may find the baby? A baby? Your Majesty, it is written by prophets. The city of David, Bethlehem. Wise men from the east, the baby you're looking for is not here. Go to Bethlehem. Bethlehem? When you find him, return to me, so I may worship him. The King of the Jews? Did you say the King of the Jews? How dare there be someone else who is the one they call Judas King? Bethlehem, go and search jealously for the child. Show me so I may come and worship him myself. Go! Find him now. I am the king. Catch me, catch me. Come over here. You can't catch me. Come on. It was hard and long journey, but we are finally here, my father's hometown, Bethlehem. Half a second for it. Basket, basket. Softer here. Come on, see. Simon? Simon, is that you? Elizabeth, It's been so long. is father okay? Of course. Let's go home. One room, just one room left. A quarter of a shekel. One room, please. That'll be half a shekel. You just said quarter of a shekel. If not, then go. I'll give half a shekel. Okay, handsome man. Come inside. Loomis, the Loomis soldiers are coming. Hurry up, hurry up. Oh my God. Let go. By the order of Caesar Augustus, all people must pay taxes to the great Roman Empire. Sir! 1 sickle of silver for the temple, and 2 for Caesar. Is this all? Please, have mercy upon us. Then sell your land. What about my family? Take everything. No, no! Next. This is all I have. How dare you? Then take the gate instead.
Please, not my daughter. Messiah! There's no Messiah to save you. Let's go! We're here. Is there a place to stay here? Over there. Can we have a room? At this time? You are too late. Close the door. Yes, master. Joseph, the pain. Let's go over there. Wait here. Excuse me. Please help us. Is there a place to stay here? This is not an inn. Please.
I need just a room. I wish I could help you, but we are full. Wait. Sir, please, leave us. I said let go. Someone please help us. Joseph! Please, my wife, please. Please, just a room. I said no room. I beg you, please, go. Please, give us a room, anything. There's a stable over there. No room for the baby at Bedlam Sea. Only a cattle shed. No home on this earth for the tears son of God. Nowhere to lay his head. Stable so cold and dark for baby cast. All's praiseful Christ, our Lord. Today he is seeking a place in your heart. Will you still say Wow! So many stars! Look! It's a lamb! No, it's a cow. A cow? I'm sleepy. That's the Star of David. King David? Yes. He was a shepherd just like us.
Up there! A star! Mary! Just a little more! Joseph! The one to save his people from their sins. Jesus. This will be his name. A star suddenly appeared, and then an angel spoke, "For unto you is born this day in the city of David a Savior, which is Christ the Lord." It's a beautiful boy. Everyone, come and see. Look! The star has stopped! We finally found it. Let's hurry. We three kings of Orient are, bearing gifts we traverse afar, field and fountain, moor and mountain, following yonder star.
to crown him again. King forever, sitting never over the throne. To glorious now behold him arise, King and God and sacrifice. Hallelujah, hallelujah, sounds through the earth and sky. Hallelujah, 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 hallelujah. The greatest of all was born in the humblest manger. For the King of Kings, gold. To the holy priest, this frankincense. In honor of your sacrifice for the sin of the world, I present this myrrh. Our wonderful Savior has come to our village. Oh, how the mother must have suffered. Oh, Master! Master! Hurry and come outside! What is all this noise? I cannot sleep. I think. Sir, he is our Savior, the Messiah.
Messiah? Ha! It's that man from last night? What are you doing? Hurry and go prepare our room. Yes, Please, let us go to my place. He just fell asleep. ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଥିଲି ନା ଏହା ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଏବଂ ନିଆରା ନିଶ୍ଚୟ ଏହା ଏକ ସ୍ପେଶିଆଲ ସ୍କିଟ୍ ମୁଁ ଆଶା କରେ ଆପଣ ଏହି ସ୍କିଟ୍କୁ ଦେଖି ବହୁତ ଏନ୍ଜୟ କରିଥିବେ ତେଣୁକରି ଏହି ସ୍କିଟ୍ ଦେଖି ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ କରିବା Pura
ରାତିର ଉଦାସ ଆକାଶେ ହସୁଥିଲା ଏକ ତାରା। ହସୁଥିଲା ଏକ ତାରା। ନିଥର ରାତିର ଉଦାସ ଆକାଶେ ହସୁଥିଲା ଏକ ତାରା। ତାରାର ଆଖିରୁ ଝରି ପଡୁଥିଲା, ତାରାର ଆଖିରୁ ଝରି ପଡୁଥିଲା କରୁଣାର ସୁଧାଧାରା। ନିଥର ରାତିର ଉଦାସ ଆକାଶେ ହସୁଥିଲା ଏକ ତାରା। ନିଥର ରାତିର ଉଦାସ ଆକାଶେ ହସୁଥିଲା ଏକ ତାରା। ବାସ୍ତବରେ କେତେ ସୁମଧୁର ସଙ୍ଗୀତ। ମୁଁ ଏବେ ଫିଲ୍ କରୁଛି ଯଦି ମୁଁ ଏଇ ଗୀତଟିକୁ ଗାଇଥାନ୍ତି ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ପଳେଇଥାନ୍ତେ। ଆସନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ବାକ୍ୟର ସମୟ। ଆମ ମଧ୍ୟରେ ଅଛନ୍ତି ରେଭରେଣ୍ଡ ସଂଗ୍ରାମ କେଶରୀ ସିଂ। ତାଙ୍କ ମୁଖରୁ ଶୁଣିବା ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ। संपर्क डिजिटल मीडिया नेटवर्क आनुकूल्य प्रसारित होता अमर वार्ता कार्यक्रम को आपण मानक प्रत्येक को स्वागत करी मोर आंतरिक नमस्कार जनावुछि। यही कार्यक्रम आपण माने नियमित देखुअछंती एवं या द्वारा मध्य प्रभुंकर आशीर्वाद पाउछंती। आमाने सेतिपाई प्रभु को धन्यवाद देवा संगे संगे आपण माने ए लिंक को मध्य अन्य मानक निकट रे शेयर करूथबारु आपण मानक मध्य आमाने विशेष भाव रे धन्यवाद जनाउछु। एही समय मानकरे आमाने एक विशेष उत्सव मध्य दे गति करूछु जाहाकु कि बड़ दिन उत्सव बोली कहा जाए। कहयाकु गले राति पाहिला क्षणी सारा विश्व रे बड़ दिन पर्व पालित होबाकु जाउछि। किंतु बड़ दिन पर्व ए प्रकार गोटे उत्सव जहाँ गोटे दिन पाई सीमित न थाए। डिसेम्बर मास आसु आसु सारा विश्व रे एथिर उल्लासटा लोक माने अनुभव करिया को आरंभ करते। लोक माने एथिरे मजी जीवाकु लागंते कारण यह एक प्रकार एक पर्व केवल ख्रीष्टीय संप्रदायर भाई भौणी मानकर मध्यरे यह सीमित ताहा नुहे। व्यवसायी माने मध्य एथिर बेस लाभ उठाते। सारा विश्व ए उत्सव द्वारा चलचंचल हुए आउ सेतिपाई यह समस्तंकर पर्व बोली कहाजिबो। किंतु यार गुरुत्व होउची जड़े व्यक्ति जे कि स्वर्गरु पृथ्वी के आसिले एवं सबु विषय रे भिन्नता आनिले से व्यक्ति को स्मरण करी ए पर्वटी पालन करा जाई थाए। आउ से व्यक्ति अन्य केही नुहंती आममानकर प्रिय परित्राणकर्ता प्रभु जीशु ख्रीष्ट ताहांकु नै कि ए पर्वटी सारा विश्व पालन करूछि। से जोठारे जन्म नैथिले ताहा एक निर्दिष्ट स्थान, एक भौगोलिक स्थान, एक ऐतिहासिक समय कह गले मनुष्यर इतिहासर स्रोत मध्यरे सृष्टिकर्ता परमेश्वर जे कि इतिहासर बंधन रे बंधा जाती नाही, इतिहासर सीमा मध्यरे सीमित रहंती नाही, किंतु से इच्छा कले इतिहास मध्यरे प्रवेश करिया पाए। आउ सेथिपाई ही इतिहास दुई भाग रे विभक्त हला, ख्रीष्ट पूर्व एवं
ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ। ତେବେ ପ୍ରିୟମାନେ, ତାହାଙ୍କର ଜନ୍ମ ପୂର୍ବରୁ ତାହାଙ୍କର ଜନ୍ମ ସମ୍ବନ୍ଧରେ ଅନେକ କିଛି ଭାବବାଣୀ କୁହାଯାଇଥିଲା। ସେଥିରୁ ଗୋଟିଏ ଭାବବାଣୀର କଥା ଆଜି ଆପଣମାନଙ୍କୁ ଅଳ୍ପ କହିବାକୁ ଚାହେଁ। ପ୍ରାୟ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଜନ୍ମର 700 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ମିଖା ଭାବବାଦୀ ଗୋଟିଏ ଭାବବାଣୀ କହିଥିଲେ ଯେ ଖ୍ରୀଷ୍ଟ କେଉଁ ସ୍ଥାନରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ, ଆଉ ସେ ସ୍ଥାନର ନାମକୁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଭାବରେ ଉଲ୍ଲେଖ କରିଥିଲେ। ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ, 700 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ, ଘଟଣା ଘଟିବାର 700 ବର୍ଷ ପୂର୍ବର କଥା। ଜଣେ ଭାବବାଦୀ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦାସ, ସେ ଖ୍ରୀଷ୍ଟ କେଉଁଠାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ ସେଇ କଥା ସେ କହିଛନ୍ତି। ମୁଁ ତାହା ପବିତ୍ର ବାଇବଲରୁ ପଢ଼ିକି ଶୁଣାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ଆପଣମାନେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ମିଖା ଭାବବାଦୀଙ୍କ ପୁସ୍ତକ ତାର 5 ଅଧ୍ୟାୟ 2 ପଦରେ ଏ ପ୍ରକାର ଲେଖା ଅଛି, ମାତ୍ର ହେ ବେଥଲେହେମ୍ ଉପ୍ରାଥା, ଜିହୁଦାର ସହସ୍ରଗଣର ମଧ୍ୟରେ କ୍ଷୁଦ୍ର ଯେ ତୁମ୍ଭେ, ତୁମ୍ଭ ମଧ୍ୟରୁ ଇସ୍ରାଏଲର ଶାସନକର୍ତ୍ତା ହେବା ନିମନ୍ତେ ଆମ୍ଭ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏକ ବ୍ୟକ୍ତି ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ। ପୁରାତନ କାଳରୁ, ଅନାଦି କାଳରୁ ତାହାଙ୍କର ଉତ୍ପତ୍ତି। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁ, ଶହ ଶହ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି ଏବଂ ସେ କେଉଁଠାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ ତାହା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଭାବରେ କୁହାଯାଉଛି। ଏଥିରେ ଲେଖାଯାଉଛି ବେଥଲେହେମ୍ ଉଫ୍ରାଥା। କାହିଁକି ଉଫ୍ରାଥା ଶବ୍ଦଟି ଯୋଗ କରାଯାଇକି ଏହି ନାମକୁ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଉଛି? ତାର କାରଣ ହେଉଛି ସେହି ପାଲେଷ୍ଟାଇନ ଦେଶରେ ଆଉ ଗୋଟିଏ ବେଥଲେହେମ୍ ମଧ୍ୟ ଅଛି। 2ଟି ବେଥଲେହେମ୍ ଥିବାରୁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କରିଦିଆଯାଉଛି ଯେ ଏ 2ଟି ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ବେଥଲେହେମ୍। ଗୋଟିଏ ହେଉଛି ସବୁଲନ ସନ୍ତାନମାନଙ୍କର ଅଧିକାରରେ ଥିବା ବେଥଲେହେମ୍, ସେ ସମ୍ପର୍କରେ ଏଠାରେ କୁହାଯାଉ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ବେଥଲେହେମ୍ର କଥା କୁହାଯାଉଛି, ଯେଉଁଠାରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ 2000ରୁ ଅଧିକ ବର୍ଷ ତଳେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ମନୁଷ୍ୟ ରୂପରେ, ଏଇଟା ହେଉଛି ବେଥଲେହେମ୍ ଉଫ୍ରାଥା, ଅର୍ଥାତ୍ ଉଫ୍ରାଥା ପାଖରେ ଥିବା ବେଥଲେହେମ୍, ଯାହା ଜେରୁସାଲାମରୁ ବେଶୀ ଦୂରରେ ନଥିଲା ଏବଂ ଜେରୁସାଲାମର ଉଚ୍ଚତାରୁ ପ୍ରାୟ 100 ଫୁଟ ଉଚ୍ଚରେ ପାର୍ବତ୍ୟ ଅଞ୍ଚଳରେ ଗୋଟିଏ ଛୋଟ ନଗରଟି। ଏହି ନଗରର କିଛି ଗୁରୁତ୍ୱ ରହିଛି, ବିଶେଷ କରିକି ଇସ୍ରାଏଲୀୟ ଇତିହାସ ମଧ୍ୟରେ, କାରଣ ସେଇଠି କେତେଗୁଡ଼ାଏ ଅଦ୍ଭୁତ ଘଟଣା ସବୁ ଘଟିଥିଲା। ଯେତେବେଳେ ଇସ୍ରାଏଲୀୟ ଲୋକମାନଙ୍କର ପୂର୍ବପୁରୁଷ ଯାକୁବ ତାଙ୍କର ପରିବାର ସହିତ ସେ ଏହି କିଣାନ୍ ଦେଶ ଆଡ଼କୁ ଫେରି ଆସୁଥିଲେ, ଆଉ ସେହି ସମୟରେ ଏହି ବେଥଲେହେମ୍ ପାଖରେ ହିଁ ସେ ତାଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ପ୍ରେମ କରୁଥିଲେ, ସେହି ସ୍ତ୍ରୀ ଅର୍ଥାତ୍ ରାହେଲ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ। ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବା ପୂର୍ବରୁ ସେ ତାଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ପୁତ୍ର ବା କନିଷ୍ଠ ପୁତ୍ରକୁ ପ୍ରସବ କରି ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ। ଆଉ ସେହି ଯେଉଁ ପୁତ୍ରକୁ ସେ ପ୍ରସବ କଲେ, ଆଉ ତାହାଙ୍କର ନାମକୁ ରାହେଲ ଦେଇଥିଲେ ବିନୋନି ବୋଲିକି। ବିନୋନିର ଅର୍ଥ ହେଉଛି ଦୁଃଖଜାତ ପୁତ୍ର, ମୁଁ କଷ୍ଟରେ ଏହାକୁ ଜାତ କଲି। କିନ୍ତୁ ଯାକୁବ, ଯିଏକି ତାଙ୍କର ପିତା ଥିଲେ, ସେ ନାମକରଣ କଲେ ବିନ୍ୟାମିନ୍। ବିନ୍ୟାମିନ୍ ନାମର ଅର୍ଥ ହେଉଛି ମୋର ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତର ପୁତ୍ର। କଷ୍ଟଜାତ ପୁତ୍ର ଜଣେ କହିଲା ବେଳକୁ ଆଉ ଜଣେ କହୁଛନ୍ତି ଦକ୍ଷିଣ ହସ୍ତର ପୁତ୍ର। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁ, ଏଇ ଯେଉଁ ଘଟଣାଟି ଘଟିଲା ବେଥଲେହେମ୍ ପାଖରେ, ଏଇଟା ମଧ୍ୟ ଚୁମ୍ବକ ଆକାରରେ ଏକ ଭାବବାଣୀର ବିଷୟକୁ ପ୍ରକାଶ କରୁଅଛି। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଯେଉଁ ପୁତ୍ର ମସିହ ଭାବରେ ବା ଖ୍ରୀଷ୍ଟ ଭାବରେ ଜଗତରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ, ଏ 2ଟି ଯାକ ବିଷୟ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ସଫଳ ହେବାର ଦେଖୁଛୁ। ସେ କଷ୍ଟଜାତ ପୁତ୍ର ଭଳି କଷ୍ଟରେ ଜନ୍ମ ନେଲେ ସତ କଥା, କାରଣ ସେ ଏ ପ୍ରକାର ସମୟରେ ଜନ୍ମ ନେଲେ ଯେଉଁ ସମୟରେ କି କୌଣସି ପ୍ରକାର ସୁବିଧା ନଥିଲା, ଯେଉଁ ସମୟରେ କି ତାଙ୍କ ପାଇଁ କୌଣସି ସ୍ଥାନ ମଧ୍ୟ ମିଳିଲା ନାହିଁ। ଆଉ ଶେଷରେ କୁହାଯାଏ ଯେ ସେ ପାନ୍ଥଶାଳାରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିପାରିଲେ ନାହିଁ, କୌଣସି କୋଠରୀ ମଧ୍ୟରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିପାରିଲେ ନାହିଁ, ବାହାରେ ଗୁହାଳରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ ବୋଲି କୁହାଯାଏ। କଷ୍ଟରେ ତାଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ କଷ୍ଟପୂର୍ଣ୍ଣ ହିଁ ଥିଲା, ଆଉ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ସବୁଠାରୁ ଯନ୍ତ୍ରଣାଗ୍ରସ୍ତ ଥିଲା। ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ପାପର ନିମନ୍ତେ ସେ ଦଣ୍ଡ ଭୋଗ କଲେ। ତାଙ୍କର ନିଜର କୌଣସି ଦୋଷ ନଥିଲା, କିନ୍ତୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଦୋଷ ଆପଣା ମସ୍ତକରେ ସେ ବହନ କଲେ। ଈଶ୍ୱରଙ୍କର କ୍ରୋଧ ତାଙ୍କ ଉପରେ ଢଳାଗଲା, ଯାହାକି ପାପୀ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କର ପାପ ସକାଶେ ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଉପରେ ଢଳାଯିବାର ଥିଲା, ତାହା ତାଙ୍କ ଉପରେ ଢଳାଗଲା। ସେ ସମସ୍ତ ବେଦନା, ସମସ୍ତ ଯନ୍ତ୍ରଣାକୁ ସହ୍ୟ କଲେ। ଏ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆଉ ଜଣେ ଭାବବାଦୀ ସେ
प्राय 700 वर्ष पूर्व ही से मध्य घोषणा करी कहिथिले निश्चय से आम्भमानकर जातना सब बहन करी अछंती आम्भमानकर निमंते से विदीर्ण होई अछंती आम्भमानकर शांतिजनक शास्ति अर्थात आमे शांति पाइबु मात्र से शास्ति पाइबे सही शास्ति ताहांको उपरे वर्तिला। तेबे प्रिय माने कष्टजात पुत्र भली से समस्त कष्ट को सह्य कले से जिसाय भाववादी मध्य ताहांको विषय कहते से दुखी लोक ओ शोक परिचित जड़े व्यक्ति जे कि कहयाकू गले दुख एवं शोक को आपणार बंधु भाव में सते जमती कि आदरी नेले दुखी लोक आमरे परिचित हेले शोक परिचित जड़े व्यक्ति हेले मात्र से दक्षिण हस्तर पुत्र जेतेबेले से मृत्यु को जय करी पुनर्जीवित होइकि उठिले स्वर्ग को प्रत्यावर्तन कले जानती कि से कौटी बसी अछंती पिता ईश्वरंकर दक्षिण पार्श्व कारण पिता ईश्वर ताहांको कहिसंती जो पर्यंत तुम्हार शत्रु मानकु तुम्हार पाद तळकु न आनिचु से पर्यंत तुम्हे आंभर दक्षिण रे बसी थाओ आउ से बसी अछंती पिता ईश्वरंकर से दक्षिण हस्तर पुत्र अटंती। तेबे ए बेथलेहेम रे राहेल रो मृत्यु हिथिला आउ जे कि मृत्यु बेलू तांकर कनिष्ठ पुत्र अर्थात जोसेफंकर भ्राता बेन्यामिन को जात करथिले किंतु ए बेथलेहेमटी मध्य इस्राएलीय लोकमानक पाई गोटे सुंदर आदरणीय स्मरणीय स्थान अटे से माने केबे भी यहाँ भूली पारिबे नाही कहीं जानते कि गोटे कारण होची सेठी रूत नामक जड़े महिला जे कि मोयाबिया स्त्री थिले किंतु बेथलेहेम रो नयमी तांकर सासुंक संगरे से बेथलेहेम को आसिले से कहले तुमर ईश्वर मोर ईश्वर हेबे तुमे जोठिकी जीव मु मध्य सेठिकी जीवी तुम्हें जहाँ खाइब मु सेटा खाइबी तुम्हें जोठी मरिब मु भी सेठी मरिबी तुमर कबर जोठी हब सेठी ही मोर कबर हब किंतु सबठारु बड़ विषय से कहले तुमर ईश्वर मोर ईश्वर हेबे तुमर लोक माने मोर लोक हेबे आ से जो समर्पणर सहित आपणार देश आपणार परिवार लोक मानकु ज्ञाति कुटुंब मानकु छाड़िकी से नयमी सांगरे आसिले एवं एठी तांकर वृद्धा सासुंकर जत्न नेले तांकर कौनसी प्रकार उपार्जन नथिला आउ से समय अमलर समय थिला सेतिपाई से राह करिया पाई गले शस्य साउंटिवा पाई कटाड़ी माने जहाँ काटिकी आउ बिड़ा करिकी रखंती किंतु पछरे जहाँ एठी सेठी गोटे दीटा सीसा रही जाई थाए आउ से ताकू संग्रह करिया पाई बोली से गले आउ से प्रकार कार्य करुथबा समय से ताहांकर भाभी स्वामी को साक्षात करछंती एवं परवर्ती समय बोयाजंकर सांगरे तांकर विवाह होउची तापरे तांकर औरसरे गोटे पुत्र संतान जात होउची जहाँकर नाम होउची ओबेद ओबेदंकर पुत्रंकर नाम होउची जिसी बा जिसय एवं जिसयंकर पुत्रंकर नाम होउची दाऊद एबे हो तो बुझी पारुथेबे से स्थानर गुरुत्व केते बेसी जो दाऊद एई परिवार रु जात हेले से दाऊद मध्य दिने इस्राएलर सबुठारु सुंदर और उत्तम राजारे परिणत हेले जानती कि से राजांकर शासन काल रे इस्राएल आपणार समस्त सीमार अंचल को अधिकार करने को पारिला एवं से राजांकर राज्य शासन समय रे इस्राएल समृद्धिशाली हला आउ सेतिपाई आज पर्यंत इस्राएलर इतिहास रे दाऊद राजांकर शासन काल को सुवर्ण युग बोली कहा जाए एवं दाऊद राजा ए प्रकार जने राजा थिले जे कि ईश्वर को प्रेम करुथिले ईश्वर को भय करुथिले ईश्वर परायण जने राजा थिले परमेश्वर निजे दाऊदंक विषय साक्ष्य दे कहि अछंती जे मोहर मनर मत जने लोक तार अर्थ होची मोर मन जहा भाबुची तार मन मध्य से विषय ही भाबुची मु जहाँ चिंता करुच्ची मु जो दृष्टिकोण रे गोटे गोटे विषय को गोटे गोटे घटना को देखुची से सही अनुसार देखिबा निमंते बुझिबा निमंते चेष्टा करुच्ची से निजर इच्छा निजर चिंताधारा को गुरुत्व दौना ही मु कौन लोड़ू अच्छी सहीटा को से अग्राधिकार दौची ये मोर मनर मत जड़े उत्तम राजा अट आ जानते कि दाऊदंकर उत्तारे इस्राएल रे आउ जेते राजा आसिले से राजा मानकर पाई दाऊद राजांकर जीवन गोटे मापकाठी रे परिणत हैला
प्रतिटी राजा को दाऊदंकर जीवन शैली को लेकिन माप करागला एवं से अनुसार कहगला से भल राजा ना मंद राजा, से उत्तम राजा ना दुष्ट राजा, से अनुसार से मान को माप करागला। जड़े व्यक्ति जे कि ईश्वर को प्रेम कले, ईश्वर को भय कले, ईश्वर इच्छा को अग्राधिकार देले, से बेथलेहेम रे जात ही थे एवं परमेश्वर दाऊदंक प्रति एते संतुष्ट हेले जे दिने दाऊदंक संगे से एक चुक्ति रे प्रवेश कले। आउ यह एक गुरुत्वपूर्ण चुक्ति अटे, कारण ख्रिस्टमास रे से चुक्ति सहित संपर्क रखुअछि। ईश्वर दाऊदंक को कौन कौ चुक्ति रे प्रवेश कले? ईश्वर दाऊदंक सहित आम्भे तुम्हर सिंहासन को चिरस्थायी करिबा, तुम्ह राज्यरु तुम्ह औरस जात संतान माने ही तुम्ह राज्य उपरे सिंहासन रे बसी राज्य करिवे। अवश्य आक्षरिक भाव में देखा गले दाऊदंकर सिंहासन आज इस्राएल रे नाही। अनेक वर्ष हेलाणी से व्यवधान सृष्टि होइछि, किंतु दीर्घ समय पर्यंत दाऊदंकर वंशर जन्म नहीं पुत्र माने राजपुत्र माने से माने राज्य कले। किंतु परमेश्वर दाऊदंक सहित जो नियम रे आबद्ध हेले, जो शपथ करथिले जे आम्भे तुम्भ वंशरु आम्भ उद्देश्य रे इस्राएलर शासनकर्ता को आनिबा, जहाँकर राज्य अविनाश्य राज्य हब, जहाँकर राज्य चिरस्थायी राज्य हब, जहाँकर राज्य न्याय एवं धर्मर राज्य हब, जहाँकर राज्य शांति राज्य हब। पृथ्वी प्रथम थर पाए अनुभव करिवो जेतले सही राजा आसी राज्य करने को आरंभ करेंगे, सेतेबेले धर्म रे शासन करिबा, न्याय रे शासन करिबा एवं शांति रे शासन करिबा, आ लोक माने शांति रे बसवास करिवे। सेटा प्रकृत रे कौन केमिति ताहा प्रथम थर पाए पृथ्वीवासी अनुभव करिवे, कारण से प्रकार अनुभूति आज पर्यंत आसी नाही। तेबे प्रिय माने से जो दाऊदंकर वंशरे एक नित्यस्थायी राजपुत्र को आणिबे बोली परमेश्वर चुक्ति कले, से राजपुत्र होइछन्ते प्रभु यीशु ख्रीष्ट, जे कि सही बेथलेहेम रे, कारण ये बेथलेहेम को मध्य दाऊदंक नगर बोली कहा जाए। दाऊद से नगर रे जन्म ग्रहण करिथिबारु आउ सेतिपाई जेते प्रभु यीशु ख्रीष्ट से बेथलेहेम रे जन्म ग्रहण कले, स्वर्गर दूत माने आसिले एवं बाहरे निजर मेषपल को जगी रहुथिबा मेषपालक मान को से माने एक कथा कहिले, आज तुम्भमानकर निमंते दाऊदंक नगर रे जड़े त्राणकर्ता जन्म ग्रहण करियछन्ति, से ख्रीष्ट प्रभु। आउ सेतिपाई इस्राएली लोक मान ए बेथलेहेम गोटे चिर स्मरणीय स्थान अटे। आउ सेठारु ही मसीह आसीबे, यह से माने धर्मशास्त्र रे ए मिखा भाववादींकर पुस्तकरू से माने पढ़ी अछन्ति, जानी अछन्ति। तेबे जेतेबेले प्रभु यीशु ख्रीष्टंकर जन्म हला, आउ से समय आकाश रे गोटे अद्भुत तारा देखागला। पूर्व देशर सम्भ्रांत श्रेणीर राजकीय वंशर लोक माने जो मान को कि पूर्व देशर पंडित बोली कहा जाए, से माने से तारा को देखिले, से माने से तारा संपर्क रे आगुरु हुईत सूचना पाई थिले। से मानकर कौनसी शास्त्र रे से विषय रे हुईत लेखा थिला, जोथि पाई कि से माने अपेक्षा करुथिले आउ गोटे अद्भुत तारा आविर्भूत हबो, देखा जिवो आकाश रे। आउ से ताराटी जेतेबेले देखा जिवो सेतेबेले पृथ्वी रे किए जन्म ग्रहण करिवो ताहा से माने जानि थिले। आउ सेतिपाई जेतेबेले से तारार संधान से माने पाइले, देखिले, आउ सेतेबेले से माने आउ घरे रहिले नाही, से माने घरु बाहरिले, से मानकर भेटी नहीं कि बाहरिले, बहुत दूर पर्यंत यात्रा कले एवं शेष रे इस्राएल से जेरुसलाम को आसिले एवं जेरुसलाम रे सेतेबेले हेरोद राजांकर दरबार थाए। हेरोद राजा सेठी रहुथिले, ताहांकर से दरबार रे आसी पहुँचिले। एमानकर धारणा थिला जे राजपुत्र राज परिवार रे ही जन्म ही थिबे, कारण एमाने पवित्र शास्त्र मिखा भाववादींकर शास्त्र से मान पाखरे नथिला, सेतिपाई सेथिर सूचना से माने जानि नथिले। से माने तारा देखी देखी तारार अनुसरण करी करी जेरुसलाम पर्यंत आसिले। आ जेरुसलाम रे जेते प्रवेश कले तारा से मान को देखा गला नाही। आ सेतिपाई से माने भाबिले जे आमे लक्ष्य स्थल रे पहुंची सारिचु, जेरुसलाम नगर रे अछु, आउ एठी राजांकर उवास अछि, आउ सेठी निश्चय राजपुत्र जन्म ग्रहण करिथिबे। आउ से माने आसी पचारले हेरोद राजा को, जिहुदी मानकर जेउ राजा जन्म ग्रहण करि अछंती से केउठारे? आम्भे माने ताहांकर तारा देखी
ତାହାଙ୍କର ଉପାସନା କରିବା ନିମନ୍ତେ ଆସିଅଛୁ। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଖ୍ରୀଷ୍ଟମାସର ଅର୍ଥ ହେଉଛି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଉପାସନାର ମାସ, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଉପାସନା ଯେଉଁଠି କରାଯାଏ। ତେବେ ଏମାନେ ଆସିଲେ ସେ ଗୋଟିଏ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ, ଆଉ ସେମାନଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ରାଜା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି। ଟିକେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ସେ ପ୍ରଶ୍ନ ବିଷୟରେ। ସେମାନେ କ'ଣ ପଚାରୁଅଛନ୍ତି? ସେମାନେ ପଚାରୁଅଛନ୍ତି ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ରାଜା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି। ସେମାନେ କହୁନାହାନ୍ତି ଯେ ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ରାଜପୁତ୍ର ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି, ରାଜକନ୍ୟା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି। ସାଧାରଣତଃ ରାଜ ପରିବାରରେ ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ନେଉଥିବା ଶିଶୁମାନଙ୍କୁ ରାଜପୁତ୍ର ବୋଲି କୁହାଯାଏ। ସେମାନେ ରାଜପୁତ୍ର ବା ରାଜକନ୍ୟା ହେଇକି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରନ୍ତି। କେହି ହେଲେ ପୃଥିବୀରେ ରାଜା ହେଇକି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି। ଜଣେ ରାଜପୁତ୍ର ସେ ରାଜା ହେବ ନ ହେବ ତାହା ପରେ ଜଣାପଡ଼ିବ। ଆଜି ବି ତାର ପ୍ରମାଣ ଆମମାନେ ଦେଖୁଛୁ। ଆମମାନଙ୍କର ଆଉ ଏଇ ପୃଥିବୀରେ ଇଂଲଣ୍ଡରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଣୀ ଅଛନ୍ତି। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଣୀ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଅନ୍ତେ ଯେ ସେଇ ସିଂହାସନକୁ ଅଧିକାର କରିବେ ତାଙ୍କୁ ରାଜା ବୋଲି କୁହାଯାଉ ନାହିଁ, ତାଙ୍କୁ ପ୍ରିନ୍ସ ଅଫ୍ ୱେଲ୍ସ ବୋଲି କୁହାଯାଉଛି ବା ଇଂଲଣ୍ଡ ରାଜ୍ୟର ଆଉ ସେ ରାଜପୁତ୍ର ରାଜକୁମାର ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ବୟସରେ ବୟସ୍କ ହୋଇଗଲେଣି ସେ, ମାତ୍ର ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସିଂହାସନରେ ବସି ନାହାନ୍ତି ସେହି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହାଙ୍କୁ ରାଜା ବୋଲି କୁହାଯିବ ନାହିଁ। ମାନବ ଇତିହାସରେ ଜଣେ ମାତ୍ର ଯେ କି ଜନ୍ମ ହେବା ସମୟରେ ହିଁ ରାଜା ଭାବରେ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି, ଆଉ ସେ ହେଉଛନ୍ତି ଈଶ୍ୱରଙ୍କ ପୁତ୍ର ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଏ ବୁଦ୍ଧିଜୀବୀମାନେ, ଏ ପଣ୍ଡିତମାନେ, ଏମାନେ ଯାହା କହୁଥିଲେ ଏବଂ ଯାହା କରୁଥିଲେ ସେମାନେ ଭାବିଚିନ୍ତିକି କରୁଥିଲେ। ଏମିତି ନୁହେଁ ଯେ ଅନ୍ଧ ଭାବରେ ସେମାନେ କିଛି କରୁଥିଲେ। ଅନେକ ଲୋକ ଅନ୍ଧ ଭାବରେ ସବୁ କିଛି କରିଯାଆନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ବିଶ୍ୱାସରେ ସେମାନେ ଅନ୍ଧ ଅଟନ୍ତି, ସେମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକଳାପରେ କଥାବାର୍ତ୍ତାରେ ମଧ୍ୟ ଅନ୍ଧ ଭଳି କରିଯାଆନ୍ତି, ଆଗ ପଛ କିଛି ବିଚାର ନ କରିଯାଆନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏମାନେ ପୂର୍ବ ଦେଶର ପଣ୍ଡିତ, ଏମାନେ ଜାଣିଛନ୍ତି କ'ଣ କରୁଅଛନ୍ତି। ଆଉ ସେମାନେ ସ୍ପଷ୍ଟ କରି କହୁଛନ୍ତି ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ଯେଉଁ ରାଜା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି ସେ କେଉଁଠାରେ, ଆମ୍ଭେମାନେ ଆସିଛୁ ତାହାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରିବା ପାଇଁ, ତାହାଙ୍କର ଉପାସନା କରିବା ପାଇଁ ଆସିଛୁ। ସେତେବେଳେ ହେରୋଦଙ୍କ ମନରେ ଉଦ୍ବିଗ୍ନ ଜାତ ହେଉଛି। ସେ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ରାଜା ଥାଉ ଥାଉ ପୁଣି ଆଉ କେଉଁ ରାଜା ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲା? ଆଉ ମୋ ପରିବାରରେ ତ ଆଜି କେହି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି, ନିକଟରେ ବି କେହି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି, କିମ୍ବା କେହି ଗର୍ଭବତୀ ବି ନାହାନ୍ତି ଯେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ କିଛି ସପ୍ତାହ କିମ୍ବା କିଛି ମାସ ଭିତରେ। ତେବେ କିଏ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି? ଆଉ ତାପରେ ସେ ଡକେଇଲେ ଶାସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କୁ, ଧର୍ମଯାଜକମାନଙ୍କୁ। ଆଉ ସେମାନେ କ'ଣ କଲେ? ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସନ୍ଧାନ କଲେ। ଯେତେବେଳେ ଶାସ୍ତ୍ରୀମାନେ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ଅନୁସନ୍ଧାନ କଲେ, ମିଖା ଭାଓବାଦୀଙ୍କର ପୁସ୍ତକର ଏଇ ଯେଉଁ ପଦଟି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ପଢ଼ିକି ଶୁଣେଇଲି ତାହା ସେମାନେ ପାଠ କଲେ। ଆଉ ସେଥିରୁ ଜାଣିପାରିଲେ ହଁ ହଁ ମହାରାଜ, ଜିହୁଦୀମାନଙ୍କର ରାଜା ମସିହ ଖ୍ରୀଷ୍ଟ ସେ ବେଥଲେହେମରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବେ ବୋଲି ଲେଖା ଅଛି। କାରଣ ବେଥଲେହେମ ବିଷୟରେ କୁହାଯାଉଛି ଗୋ ଜିହୁଦାର ବେଥଲେହେମ ଏଫ୍ରାତା, ଜିହୁଦାର ସହସ୍ରଗଣ ମଧ୍ୟରେ ତୁ କୌଣସି ମୋତେ କ୍ଷୁଦ୍ରତମ ନହୁ, ତୁ କ୍ଷୁଦ୍ର ନହୁ। କହିବାକୁ ଗଲେ ବେଥଲେହେମ ଯଦିବା ତାର ଐତିହାସିକ କେତେକ ଘଟଣାର କଥା ଇସ୍ରାଏଲ ଇତିହାସରେ ଚିରସ୍ମରଣୀୟ, ମାତ୍ର ତାହା ଅନ୍ୟାନ୍ୟ ନଗର ଭଳି ଏତେ ଖ୍ୟାତିସମ୍ପନ୍ନ ନଗର ନଥିଲା। ଏ ପ୍ରକାର କି ନେହେମିୟା ଯେତେବେଳେ ଜିହୁଦାର ନଗରଗୁଡ଼ିକର ତାଲିକା ସେ ଦେଉଛନ୍ତି ସେଥିରେ ବେଥଲେହେମର ନାମ ଆସୁନାହିଁ। ଅନ୍ୟାନ୍ୟ ନଗରଗୁଡ଼ିକର ନାମ ଆସୁଛି କିନ୍ତୁ ବେଥଲେହେମର ନାମ ଆସୁନାହିଁ। ଏଥିରୁ ଆମେ ଜାଣିପାରୁଛୁ ଯେ ବେଥଲେହେମ ଯଦିବା ଐତିହାସିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରେ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ଥାନ ଅଟେ, ମାତ୍ର ଏହା ଏତେ ବଡ଼ ସହର ନଥିଲା, ଏତେ ବଡ଼ ନଗର ନଥିଲା, ଏତେ ଖ୍ୟାତିସମ୍ପନ୍ନ ନଥିଲା। ତେବେ ଭାଓବାଦୀ କହୁଛନ୍ତି ଜିହୁଦାର ସହସ୍ରଗଣ ମଧ୍ୟରେ ତୁ କ୍ଷୁଦ୍ରତମ ନହୁ। କ୍ଷୁଦ୍ର ଅଟୁ ସତ କଥା, କିନ୍ତୁ ତୁ ୟୁ ଆର୍ ନଟ୍ ଲିଷ୍ଟ। କହୁଛନ୍ତି କାରଣ ତୋଠାରୁ ଇସ୍ରାଏଲର ନିମନ୍ତେ ଶାସନକର୍ତ୍ତା ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ। ଆଉ ଯିଏ ଉତ୍ପନ୍ନ ହେବେ ତାହାଙ୍କର ଗମନ କେବେଠାରୁ ସେଇ କଥା ମଧ୍ୟ ଏଥିରେ ଲେଖା ଅଛି। ଯିଏ ଜନ୍ମ ହେବେ ସେ କେଉଁଠାରେ ଜନ୍ମ ହେବେ ସେଇ କଥା କୁହାଗଲା, ଏବଂ ଯିଏ ଜନ୍ମ ହେବେ ସେ କାହିଁକି ଜନ୍ମ ହେବେ ସେଥିର ଗୋଟିଏ କାରଣ ଏଥିରେ ଲେଖା ଅଛି। ଅନ୍ୟାନ୍ୟ ଅନେକ କାରଣ ଅଛି, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ କାରଣ ବା ଗୋଟିଏ ଉଦ୍ଦେଶ୍ୟର କଥା ଏଥିରେ ଲେଖା ଅଛି, ସେ ଶାସନ କରିବାର ନିମନ୍ତେ ଜନ୍ମ ହେବେ, ସେ ଶାସନକର୍ତ୍ତା ଭାବରେ ଜନ୍ମ ହେବେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ୟା ପୂର୍ବରୁ କହିଲି ଜଣେ ମାତ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଯିଏକି ରାଜା ହେଇକି ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଅଛନ୍ତି,
ଏଇ ଯେଉଁ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ କୁହାଯାଉଛି ସେ ବେଥଲେହେମରୁ ଆସିବେ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। କିନ୍ତୁ ସେଇଟା ତାଙ୍କର ଆରମ୍ଭ ନୁହେଁ, କାରଣ ଏଇ ବାକ୍ୟର ଶେଷାଂଶରେ ଲେଖାଯାଉଛି ତାହାଙ୍କର ଉତ୍ପନ୍ନ ପୁରାତନ କାଳରୁ ଅନାଦି କାଳରୁ। ଦୁଇଟି କଥା କୁହାଯାଉଛି। ପୁରାତନ କାଳ କହିଲେ ହୋଇପାରେ କେତେ ବର୍ଷ ପଛକୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇପାରିବା। ଇତିହାସ ହୁଏତ ଯେଉଁଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା, ମଣିଷ ଜାତି ଯେଉଁଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲେ ହୁଏତ ସେହି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇପାରୁ। ଆମମାନଙ୍କର ବାଇବଲରେ ଦିଆଯାଇଥିବା ସୃଷ୍ଟିର ବିବରଣ ଅନୁସାରେ ମନୁଷ୍ୟ ଜାତିର ପ୍ରଥମ ମଣିଷ ହେଉଛନ୍ତି ଆଦମ ଆଉ ହବା। ଆମେ ହୁଏତ ମାନବ ଜାତିର ଇତିହାସକୁ ଦେଖିଲେ ଆଦମ ଏବଂ ହବାଙ୍କ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇପାରୁ ପୁରାତନ କାଳ। କିନ୍ତୁ ସେତିକିରେ ଏହି ବିବରଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉନାହିଁ। ଏଥିରେ ଆଉ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ଯୋଡ଼ା ଯାଉଛି। ଏଥିରେ ଲେଖାଯାଉଛି ଅନାଦି କାଳରୁ ତାହାଙ୍କର ଉତ୍ପତ୍ତି। ତାର ଅର୍ଥ କ'ଣ? ତାର ଅର୍ଥ ଯିଏ ଜନ୍ମ ହେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ତାଙ୍କର ଆରମ୍ଭ ଅନାଦି କାଳରୁ ଅଛି। ତାହାଙ୍କର ଆରମ୍ଭ ଅନାଦି କାଳରୁ ଅଛି। ସେ କେବଳ ଦେହ ଧାରଣ କରୁଛନ୍ତି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟରେ ଇତିହାସର ଗୋଟିଏ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପଏଣ୍ଟରେ, କିନ୍ତୁ ତାହାଙ୍କର ଆରମ୍ଭ ଅନାଦି କାଳରୁ। ତାର ଅର୍ଥ ହେଉଛି ଯିଏ ଆସୁଅଛନ୍ତି, ଯିଏ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଯାଉଛନ୍ତି ବେଥଲେହେମରେ, ସେ ଈଶ୍ୱର ଅଟନ୍ତି। ମନୁଷ୍ୟ ରୂପରେ ଶିଶୁ ବେଶରେ ସେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରୁଅଛନ୍ତି। ଭାଇ ଭଉଣୀମାନେ କେବେ ଭାବିଛନ୍ତି କି ବାଇବଲରେ କାହିଁକି ଯୀଶୁଙ୍କର ଜନ୍ମ ତାରିଖ କଥା ଲେଖା ନାହିଁ? ହୁଏତ ଏଇଟା ହେଉଛି ଗୋଟେ କାରଣ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଜନ୍ମ ତାରିଖ କିଏ ନିରୂପଣ କରିପାରେ? ଆମେ ସମସ୍ତେ ତାହାଙ୍କ ହସ୍ତରେ ସୃଷ୍ଟ ପ୍ରାଣୀ, ସୃଷ୍ଟ ବସ୍ତୁ କି ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତାଙ୍କର ଆରମ୍ଭ କେବେ ହେଇଛି ନିରୂପଣ କରିବ? ଏଇଟା ଅସମ୍ଭବ ବିଷୟ ଏବଂ ଅନୁଚିତ ବିଷୟ ମଧ୍ୟ। ଏହା ଯଥାର୍ଥ ନୁହେଁ। ଗୋଟେ କୁମ୍ଭାରର ଜନ୍ମ କେବେ, ସେଟା କ'ଣ ତା ହାତରେ ଗଢ଼ା ଯାଉଥିବା ମାଟିର ପାତ୍ର କହିବ ଯେ କୁମ୍ଭାର ତୁମେ ମୋତେ ସୃଷ୍ଟି କରୁଛ ଯେ ତୁମର ଆରମ୍ଭ ଅମୁକ ସାଲରେ ହେଇଛି? ଅସମ୍ଭବ ବିଷୟ। ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ଯିଏ ଅନାଦି ଅନନ୍ତ ଅଟନ୍ତି, ଜଣେ ମାତ୍ର ଅନାଦି ଅନନ୍ତ ଅଟନ୍ତି, ସେ ହେଉଛନ୍ତି ପରମେଶ୍ୱର, ସ୍ୱର୍ଗର ପରମେଶ୍ୱର, ଯିଏ ଆପଣାକୁ ତାହାଙ୍କର ପବିତ୍ର ଶାସ୍ତ୍ର ବାଇବଲରେ ପ୍ରକାଶ କରିଅଛନ୍ତି, ବାକ୍ୟରେ ପ୍ରକାଶ କରିଅଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସମୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା, ସେହି ସମୟରେ ସେହି ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ହିଁ ତାହାଙ୍କର ଦିଆଯାଇଥିବା ଭାବବାଣୀ ଏବଂ ପ୍ରତିଜ୍ଞା ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ସେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସ୍ଥାନରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟରେ ମନୁଷ୍ୟ ରୂପରେ ସେ ଆସୁଅଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ କୁହାଗଲା ତାହାଙ୍କର ଉତ୍ପତ୍ତି। ଇଂରାଜୀ ଭାଷାରେ ଭାରି ସୁନ୍ଦର ଭାବରେ କୁହାଯାଉଛି ହି ଇଜ୍ ଗୋଇଂ ଫୋର୍ଥ। ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ତର୍ଜମାରେ ଉତ୍ପତ୍ତି ବୋଲିକି କୁହାଯାଉଛି। ତା ଅର୍ଥାତ୍ ତାହାଙ୍କର ଗମନାଗମନ, ସେ ଆରମ୍ଭରୁ ହିଁ ଗମନାଗମନ କରୁଅଛନ୍ତି। ଆଜି ମଧ୍ୟ ତାହାଙ୍କର ଗମନାଗମନ ରହିଅଛି। ଆଉ କହିବାକୁ ଗଲେ ପୁରାତନ ନିୟମକୁ ଯଦି ଆମମାନେ ନେଉ, ସେଥିରେ ମଧ୍ୟ ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ବିଭିନ୍ନ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ନିକଟରେ ସେ ଆପଣାକୁ ପ୍ରକାଶ କରିଅଛନ୍ତି, ଯାହାକୁ କି ଖ୍ରୀଷ୍ଟୋଫାନି ବୋଲିକି କୁହାଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ଥରେ ସେ ଅବ୍ରାହମଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରକାଶିତ ହେଲେ, ଆଉ ଥରେ ଯାକୁବଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରକାଶିତ ହେଲେ, ଆଉ ଥରେ ଜିହୋସିଓଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ପ୍ରକାଶିତ ହେଲେ, ଏବଂ ଆଉ ଥରେ 3 ଜଣ ଯୁବା ଯେତେବେଳେ ସେମାନଙ୍କୁ ବାନ୍ଧିକି ଅଗ୍ନିକୁଣ୍ଡରେ ପକାଇ ଦିଆଗଲା, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରକାଶିତ ହେଲେ। ଅନ୍ତତଃ 4 ଥର ପୁରାତନ ନିୟମରେ ଈଶ୍ୱରତ୍ୱର ଦ୍ୱିତୀୟ ବ୍ୟକ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ପୁତ୍ର ଈଶ୍ୱର ସେ ମନୁଷ୍ୟ ରୂପରେ ଦେଖାଗଲେ। କିନ୍ତୁ ଏବେ ଏଇ ଯେଉଁ ଏଇ ଘଟଣାରେ ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ମନୁଷ୍ୟ ରୂପ ଧାରଣ କରିକି ଗୋଟେ ଛୋଟ ଶିଶୁ ବେଶରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଏହି ପୃଥିବୀରେ 33.5 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଣିଷ ଭାବରେ ରହିକି ନାନା ମଙ୍ଗଳର କାର୍ଯ୍ୟ ସବୁ ସାଧନ କରି ଶେଷରେ ସମୁଦାୟ ମାନବ ଜାତିର ପାପର ମୁକ୍ତି ନିମନ୍ତେ, ପାପର କ୍ଷମା ନିମନ୍ତେ ଆପଣାର ପ୍ରାଣକୁ ସେ ବଳି ରୂପେ ଉତ୍ସର୍ଗ କଲେ। କାଲବରୀ କ୍ରୁଶରେ ସେ କ୍ରୁଶବିଦ୍ଧ ହେଲେ। ତାହାଙ୍କର ନିଜର କୌଣସି ଦୋଷ ନଥିଲା, କିନ୍ତୁ ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ପାପ ସକାଶେ ସେ କ୍ରୁଶବିଦ୍ଧ ହୋଇକି ଆପଣାର ପ୍ରାଣ ଦେଲେ। ମୃତ୍ୟୁରେ ତାଙ୍କର ଶେଷ ହେଲା ନାହିଁ। କହିବାକୁ ଗଲେ ତାହାଙ୍କର ମୃତ୍ୟୁର ଶେଷ ହୋଇଅଛି, କାରଣ ସେ କବରସାଇ ହେଲେ, ତୃତୀୟ ଦିବସରେ ମୃତ୍ୟୁକୁ ଜୟ କରିକି ଉଠିଲେ। ଆଜି ସେ ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟୀ ଏବଂ ସେ ଘୋଷଣା କରି କହନ୍ତି ଜୀବନ ଏବଂ ମୃତ୍ୟୁର, କହିବାକୁ ଗଲେ ମୃତ୍ୟୁ ଓ ପାତାଳର ଚାବିକାଠି ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ହାତରେ।
से कथा मध्य घोषणा करी कहले मु पुनरुत्थान आउ जीवन जे मोठारे विश्वास करे से मरिब नाही जदि बा शरीर रे से मरिब तथापि से पुनर्जीवित होई उठिबे कारण शेष दिन रे मु ताकू उठेइबे। तेबे प्रिय माने सही प्रभु जीशु जे कि नित्यजीवी परमेश्वर अटंती 2000 रु अधिक वर्ष तले मनुष्य रूप जगत को आसिले केवल आपण को मते प्रेम करुथिबारु आम पाई लगा हवा निमंते आमर स्थान रे निजे मृत्युवरण करी आम को विनाश रु नरक रु उद्धार करिवार निमंते से जगत को आसीथिले। सेथिपाई जे केही ताहांक ठारे विश्वास करे से विनष्ट हुए नाही अनंत जीवन प्राप्त हुए। यही हूँ प्रभु जीशु ख्रीष्टंकर सुसमाचार। से जीवन देवा पाई आसिले कहार जीवन नष्ट करने आसी नाहांती बिगड़ी जाइथिबा जीवन को सजाड़ी देवार निमंते मृतकल्प जीवन को संजीवित करिवार निमंते एवं नरकगामी मनुष्य को सेथुरु फेरे आनिके स्वर्ग पथरे कढ़ाई नेबार निमंते अनंत जीवनर अधिकारी करैबार निमंते प्रभु जीशु जगत रे अवतीर्ण हेले। यह विश्वासयोग्य सर्वत भाव ग्रहणीय। प्रभु आम अल्प वाक्य आशीर्वाद करंतु। धन्यवाद। नमस्कार। शुभ बड़दिनर शुभेच्छा। आजिर कार्यक्रम आपण मानको किपरि लागिला ताहा आपण माने हमको कमेंट बॉक्स रे लेखि निश्चय जणेबे आउ लाइक शेयर सब्सक्राइब करिया को बिल्कुल भी भूलिबेनी। किंतु मने रखंतु आसंता काली डिसेंबर 25 तारिख आपण मानक निकट को एक विशेष कार्यक्रम नै कि आसुछु ठीक संध्या 7टा रे देखिबा को जमा भूलिबे नाही। हां बंधुगण निश्चिंत देखिया को भूलिबेनी आसंता काली ठीक 7टा समय रे। तबे आज पाए विदाय दियंतु रहिलो नमस्कार। से निबिड़ संपर्क से गभीर संपर्क से निबिड़ संपर्क से गभीर संपर्क रही थाउ प्रभु तुम संगे आम रही थाउ प्रभु तुम संगे आम पवित्र संपर्क से अतुट संपर्क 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 जागतिक प्रेम अटे मूल्यहीन तुम प्रेम महियान सेही प्रेम जी पाइथिबा हेतु मणुछु निजकु धन्य विश्वस्तताम रहिब जीवने जेबे होई अविच्छिन्न
संगे हेब तेबे सीना प्रभु तुम संगे हेब चिरस्थायी संपर्क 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 संपर्क